बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, इन टेस्ट स्पॉन्सर की जानिब से आप सबको अपने चैनल में खुशामदीद कहता हूँ। दोस्तों, आज की वीडियो सिंध पब्लिक सर्विस कमीशन के जरिए जो पेपर्स आने वाले हैं वो है हेडमास्टर और हेडमिस्ट्रेस। हेडमास्टर और हेडमिस्ट्रेस के पेपर आई थिंक 27 और 28 को होने वाले हैं। तो इसका साबिका एक पेपर मेरे पास है, उसको अपलोड कर लेता हूं, लेकिन अनसॉल्व पेपर में अपलोड कर लेता हूं और आप दोस्तों से रिक्वेस्ट करता हूं कि आप दोस्तों ने इसको सॉल्व करना है और उसके आंसर फिर कमेंट्स में लिख देना। मैं चेक करूंगा कि कौन कितने पानी में है, कौन इस पेपर को हल कर सकता है और कौन हल नहीं कर सकता। और आई थिंक ये सिर्फ पेडागॉजी पार्ट के हैं। तो देखें, तो पेपर की तरफ चलते हैं। ये देखिए पेपर हमारे पास, ये पेपर है, ये सिंध पब्लिक सर्विस कमीशन। ये भी बता दूं कि ये 2014 का पेपर है। 2014 का भी हो, जो भी हो, लेकिन क्वेश्चन तो वही होते हैं। ये 2014 मई 2014 को ये पेपर हुआ था। और इसके अलावा अगर किसी के पास हेडमास्टर और एडमिनिस्ट्रेस के पेपर हैं तो प्लीज मुझे व्हाट्सएप कर दे। व्हाट्सएप ग्रुप का लिंक मैं वीडियो के डिस्क्रिप्शन में शेयर कर लूंगा, उसको आप ज्वाइन करें। ठीक है, तो क्वेश्चंस जरा देखिए और तैयारी अपने दोस्तों ने इस तरह करनी है। ये कम से कम आपको रास्ता मिल जाएगा कि किस तरह आपने तैयारी करनी है। क्वेश्चन नंबर 1 लिखा हुआ है कि द फॉर्मेशन ऑफ रिसर्च हाइपोथेसिस। रिसर्च हाइपोथेसिस, तो ये रिसर्च के बारे में, रिसर्च मेथोडोलॉजी, इसमें बेसिक रिसर्च होते हैं, अप्लाइड रिसर्च, इवोल्यूशन रिसर्च, एक्शन रिसर्च होते हैं। उन तमाम के बारे में आपने अप्लाई करना है। तो यहां पर द फॉर्मेशन ऑफ रिसर्च हाइपोथेसिस रिक्वायर्स डेटा कलेक्शन, स्टैटिस्टिकल एनालिसिस, रिसर्च मेथोडोलॉजी, रिव्यू ऑफ रिलेटेड लिटरेचर। चलो इस क्वेश्चन का आंसर मैं आपको बता देता हूं। इसमें ऑप्शन डी जो है ना, ये करेक्ट ऑप्शन है। इस तरह क्वेश्चन नंबर 2 देखिए, हाउ द लोकल प्रॉब्लम्स आर सॉल्व्ड इज अ टॉपिक ऑफ रिसर्च। देखिए रिसर्च, ये क्वेश्चन भी रिसर्च का है। तो इसमें बेसिक रिसर्च पर आप स्टडी करना है, अप्लाइड रिसर्च भी स्टडी करना है, एवेल्युएशन रिसर्च भी स्टडी करना है, एक्शन, यहां पर एक्शन रिसर्च आता है। ये बेसिक रिस्पॉन्सिबिलिटी इसकी है कि ये लोकल, ये स्पेसिफिक टॉपिक को और लोकल प्रॉब्लम्स को ये सॉल्व करता है एक्शन रिसर्च। बाकी दोस्त आपने खुद करना है। देखिए जरा 3 नंबर क्वेश्चन को, प्लानिंग द टेस्ट इन्वॉल्व्स। प्लानिंग, जो टेस्ट को आप प्लानिंग कर रहे हैं उसमें कितने स्टेप्स इन्वॉल्व है, 6, 3, 4 और 5। क्वेश्चन नंबर 4 देखिए, हिस्टोग्राम आर फ्रीक्वेंसी हिस्टोग्राम कंसिस्ट ऑफ अ सेट ऑफ। हिस्टोग्राम या फ्रीक्वेंसी हिस्टोग्राम, उसमें क्या होते हैं, लाइंस होते हैं, कर्व्स होते हैं, रेक्टेंगल्स होते हैं कि ब्लॉक्स होते हैं। 5 नंबर क्वेश्चन देखिए, अ टेस्ट इज सेड टू बी। आपने इस जगह खाली जगह, इफ इट इज इजी टू एडमिनिस्टर, इजी टू इंटरप्रेट एंड हैज सुटेबल टाइम रिक्वायरमेंट्स। तो मेरा ख्याल में ये तो इजी है। क्वेश्चन नंबर 6 देखें, अर्ली चाइल्डहुड पीरियड इज फ्रॉम। ये भी इजी क्वेश्चन है। अर्ली चाइल्डहुड इज फ्रॉम, ये क्या होता है, 0 से 6 साल होता है या 1 से 6 साल होता है, 2 से 4 से 6 साल या 3 से 6 साल होते हैं। क्वेश्चन नंबर 7, विच ऑफ द फॉलोइंग चिल्ड्रन इज मोस्ट लाइकली टू इमिटेट द वायलेंस he or she sees on TV। इमिटेट, नकल उतारना। इमिटेट की मानी है नकल उतारना। तो कौन से बच्चे होते हैं जो ज्यादा नकल उतारते हैं, जो टीवी पर वो वायलेंस के सीन देखते हैं। तो देखिए ऑप्शन ए में लिखा है, अ बॉय फ्रॉम प्रीमिसियो लोअर क्लास फैमिली। या बी को देखिए, अ बॉय फ्रॉम प्रीमिसियो मिडिल क्लास फैमिली। इसी तरह सी में जो होते हैं, अ गर्ल प्रीमिसियो लोअर, ये दोनों, दूसरे ए और बी बॉय की बात है और सी और डी गर्ल्स की बात है। तो ये कौन कर सकता है इस तरह ऑप्शन, इसमें आपने करेक्ट ऑप्शन सर्च करना है। क्वेश्चन नंबर 8 देखिए, 8 नंबर, ट्रूथ इन एक्सपेरिमेंटेशन मीन्स। एक्सपेरिमेंटेशन आप कर रहे हैं, उसमें ट्रूथ की मानी क्या है। ऑप्शन ए, डिसीजन कैन नॉट बी यूज इन रिसर्च। ऑप्शन बी, falsified results are cause for prosecution.
اور سی دیکھیں دا گورنمنٹ مسٹ بی انفارمڈ آف آل ہیومن ریسرچ. ڈی دیکھیں دا ریزلٹس آف ہیومن ریسرچ مسٹ بی میڈ پبلک. 9 نمبر کوشچن ان دا نیو ایجوکیشن پالیسی 2009 ICTs اسٹینڈس فار. ICT اسٹینڈس فار, یہ ایزی کوشچن ہے, بہت انتہائی ایزی ہے. ICT اسٹینڈ فار آپشن اے لکھا ہے انٹرنیشنل کمیونیکیشن ٹیکنالوجی, آپشن بی انفارمیشن کمیونیکیشن ٹیکنالوجی, آپشن سی انفارمیشن کمپیوٹر ٹیکنالوجی اور نن. تو اس میں کریکٹ کرنا. کوشچن نمبر 10 ہے کہ ایتھین سسٹم آف ایجوکیشن یوز فار مورل ٹریننگ, یہ خالی جگہ آپ نے فل کرنا ہے. 11 نمبر کوشچن دیکھیں ویدر اور ناٹ the learner has profited from his school experiences must be judged in terms of the power of adaptation to present and future life requirement that he has achieved as a result of his what? His learning attitudes, learning experience, or learning abilities, or learning traits. 12 نمبر کوشچن دیکھیں دا میئرمنٹ اینڈ اپریزل آف, خالی جگہ فل کرنا ہے, انوالوز مور دین این ایگزامینیشن آف آؤٹ کمز, پروسیسز اینڈ پرپزز. امپورٹنٹ ایز دیز آر ان ایجوکیشنل ایویلویشن. آپشن اے میں لکھا ایٹیچیوڈ, آپشن بی ٹیچنگ, آپشن سی لرننگ, آپشن ڈی گروتھ. 13 نمبر کوشچن associated with conceptual inquiry style or curriculum development, خالی جگہ پھر آگے innovation strategies and the use of techniques from other disciplines, خالی جگہ دو لگنے ہیں. ٹھیک ہے, تو آپشن اے میں لکھا ہے ایجوکیشنل ایویلویشن, بی میں لکھا ہے ایجوکیشنل فلسفی, سی میں ایجوکیشنل ٹیکنالوجی اور ڈی میں لکھا ہوا ہے ایجوکیشنل سائیکالوجی. 14 نمبر کوشچن لکھا ہے وچ از انفارمل ایجوکیشن دیٹ وچ ہیپنس, خالی جگہ تھرو نان فارمل اسکول, تھرو کلچرل ایکٹیویٹیز, تھرو ماس میڈ ان اینڈ ان ٹو کنٹریز, اور آپشن ڈی لکھا ہوا ہے کہ بی اور سی دونوں کریکٹ ہے. 15 نمبر کوشچن لکھا ہے کہ کیٹل ا سائیکالوجسٹ has been given credit for introducing the term mental. کون تھا وہ؟ ٹیسٹ, اپروچز, ایکسرسائزز اور ایبلٹیز. 16 نمبر کوشچن لکھا کہ when Galton set up the first laboratory to measure human characteristics, یہ لیبارٹری کب قائم ہوا تھا؟ 54 لکھا ہے, 84, 74 اور 84, 64, 1800 کی بات ہے. اور کوشچن نمبر 17 دیکھیں دا پیرنٹس, دا ٹیچر, دا چائلڈ ہمسیلف اینڈ دا گائیڈنس کاؤنسلر اور اسپیشلسٹ آل شوڈ ورک کوپریٹلی ٹوورڈ دا ریلیشنشپ آف آ سوسائٹی, ڈسیبل چائلڈ, فیل چائلڈ اور میل ایڈجسٹڈ چائلڈ. یہ ہو گیا کوشچن نمبر 17. آگے دیکھتے ہیں 18 نمبر کوشچن کو. دیکھیں کوشچن نمبر 18. As supervision has been developed into integral part of the total pattern of, خالی جگہ ہے, many definition of it have emerged. اس میں خالی جگہ گائیڈنس, گروتھ, ایجوکیشن, ایویلویشن. 19 نمبر کوشچن دیکھیں the level of understanding and the amount of experiences of each teacher are essential consideration in evaluating and diagnosing, خالی جگہ teaching performance, actual performance, coordination performance and evaluation. 20 نمبر کوشچن دیکھیں the concept of mental age as introduced by, خالی جگہ لکھے is a helpful technique in the interpretation of raw test scores. 21 نمبر broadly speaking education begins at birth,
نرسری پرائمری بورڈ ایگزام. 22 نمبر کوشچن دیکھیے اچیومنٹس ریفرز ٹو آپشن اے سکسیز ان competing with peers, B the speed of acquiring new material, C things children have learned, or option D all of these. 23 نمبر کوشچن ہے کہ خالی جگہ خالی جگہ لگا ہے اسکول کریکولم اسپیشلی پرووائڈ فار ڈیولپنگ فنڈامنٹل اسکلز تھرو ڈفرنٹ کائنڈز آف ایکٹیویٹیز انکلوڈنگ آرٹ ورک, crafts, manual labor and out of school expenditure وغیرہ. آپشن اے ارلی, آپشن بی مڈل, آپشن سی پرائمری اور آپشن ڈی اسلامک. 24 نمبر present day philosophy of education lays emphasis upon the adjustment of whole individual physically, mentally and آپشن خالی جگہ آپشن socially, politically, chemically اور correctly. 25 نمبر دیکھیے کوشچن نمبر 25. It is well to observe that خالی جگہ ہے is always a means to an end and never an end in itself. Measurement, observation, evaluation or training. 26. The child who is nervous, asocial, aggressive or shy cannot obtain the maximum benefits from his childhood, learning experiences, environmental, educational program. 27 number. Which of these is complex activity? Learning to write, learning to express, learning to read, learning to understand. 28 number. Paradigm means an example, basic theory, conceptual framework, all of these. 29 number. Behaviorism as a school of thought owns its origin to. یہ اس میں سے آپ نے سلیکٹ کرنا ہے. اور آخری کوشچن an individual psychologist makeup can be measured by the test. کس ٹیسٹ میں؟ اچیومنٹ سے, انٹیلیجنس سے, پرفارمنس سے اور پرسنالٹی ٹیسٹ ہے. تو یہ دوستو پیپر تھا, اس طرح کی اپنی تیاری کرنا ہے. اور شاید 2014 میں 30 کوشچن ہوا کرتے تھے, اب 50 کوشچنز ہے. اب اس میں سے کچھ کوشچن انگلش کی بھی آئی تھنک انکلوڈ ہے. تو پیپر کو لائک اور شیئر لازمی کرے ویڈیو کو. تھینک یو فار واچنگ. کسی کو اگر یہ پیپر چاہیے تو واٹس ایپ اور رابطہ کرے, میں اس کو سینڈ کر دوں گا.